अशोक, अशोक। हाँ देवर, राम राम। राम राम भाभी, राम राम। बैठ जा। कित गया अशोक? अशोक बाहर नै जा रहा सै। बैठ जाओ। और ठीक ठाक सो? हाँ, ठीक ठाक, दाऊं राजी खुशी। सुनाओ। और सुथरा काम सुलट गया ना? बढ़िया काम सुलट गया, खूब बढ़िया करवाया तन्नै तो। के आंगली सीधी करवाया करया करें। या तो सही, बिचौलिया की सीधी आंगली भी ना बीच में आदमी खड़्या होया करे, और वो ही मन्नै करया, मन्नै के न्यारा कर दिया। ना जी, यो तो तन्नै बहुत बढ़िया काम करवा दिया। और देखे, बिचौलिया बिना के रिश्ते हों सैं? भाभी, बिचौला वाली बात कोनी, मैं अशोक का चाचा हूँ और घर का समझ के ना जिद काम करवाया है। सही कह सै स्याणा, ना कुण किसका करे सै काम, अर तन्नै तो अपणा ही समझ करके ना करवाया सै। देख भाभी, एक बात और सुन मेरी, या बहुड़िया है ना, या थोड़ी सी के खड़ूस है, मतलब आक्कड़ बोलने की, समझा बुझा के करवा लिए काम। कोई बात कोन्या देवर, टेंशन ना ले, वो काम मेरा है। तेरी भाभी तो आक्कड़ बोली की कोनी, मैं तो ठीक सूं, समझा ल्यूंगी, बाळक सै, के हो गया। तू तो आक्कड़ बोली की कोनी, फिर बिना बताए तन्नै के बेरा उसका किसा मिजाज है? हाँ ले, आपनै तो बेरा ए सै। हाँ, मन्नै तो बार बार देखी है और बचपन तै देखदा हूँ, तो मन्नै तो उसका बेरा है, के हिसाब किताब की छोरी है। यो भी तन्नै बता दी, बढ़िया रह गया। अर ना तो देखे, एक आधी गाम आली बात मेरी भी लिकड़ आवै सै, अर ये बता दी तो मेरे भी समझ में आएगी। फिर दूसरी बात या है, प्यार प्रेम तै राखिए, कदे तू सासू वाली धौंस दिखावन लाग जा, ओटे कोनी वा। ना ना देवर, या बात तो म्हारे धोरै कोई नी। मैं बताऊं के, ना हो ना इतने तो हाथ जोड़ी जा, और रिश्ता हो जा और ब्याह हो जा ना, जित पाछै सींग जाम आया करें। ये तो एक आधा का बात समझ में आया करें, अर मैं खुद समझदार सूं, मन्नै न्यू बेरा कोनी, मेरे भी पाछे नै तीन तीन भाभी सैं, अर बहू क्यूकर राखणी पड़ै सै, आज सुपना में भी ना मिलती बहू। मिनटां में बदल जा है आजकल, बार कोनी लागदी बदलदे। ना देवर, तन्नै ठीक कह दी। तो अशोक तो किते बाहर जा रहा है के? आज ही आवेगा ले थोड़ी घणी देर में, मेरे तै तो कह के ना गया, न्यू कह रहा था सांझ नै, अक मन्नै गाम में कोई काम सै जरूरी। एक बात सै भाभी, इतनी देर होगी बैठ्या नै, को चा न को पाणी, सुक्का है ताड़ै ही के? ना देवर, इसी कोई बात कोनी, ले मन्नै इब रुक्का मारया, इब आई तेरे तै चा। ए उषा, ए चा ले आइए बेटा तेरे काका तै। चा पी, दूध पी, बता, तेरे लिए ना कोनी, तन्नै तो सुथरा काम करके दिखाया सै ना, तो हम तेरे लिए दूर नहीं सां, आधी रात नै टोक लिए, हाजर सां हम। वा बात तो ठीक सै, फिर म्हारा तो दामणा लाग गया नहीं, हम तो आ कोन पावां, पहले आ जाया करदे, उसा थोड़ी आया जागा। ना देवर, या बात तन्नै सही कही, सोलह आन्या की। क्यों, बहू बेटी का घर हो जावे है, उसमें मर्द माणस बड़ता किणता मानेगा। हम ए किवाड़ खुड़का के नै बोलां हां, सीधम सीध नहीं जा सकते। बाळक ओल्ले पल्ले में दुखी हो जाया करे, इस कारण तै आ कोन सके। ना, और फेर न्यू कह दें अक यो तीसरा दिन बैठा ही रहवै सै। ले माँ। हाँ। हाँ। ले देवर, पी ले चा। ले ले तू भी। ले, ले ली। तो और बता, ठीक रह है न्यू तो? ना, तड़के उठे सै 5 बजे, नहा धो के ना रसोई में अपणा काम संगवा ले सै सारा। बाकी का आए बहू, ए उठ ले ना बेटी, कोड दिन चढ़ आया, देख सूरज माथा पर चढ़ रही सै। एक बात बताओ ना, थारे तै मन्नै कितनी बार कह राखी, मन्नै सुबह सुबह ना ठाया करो, मेरी नींद खराब होवै है और काम मन्नै करना है, तो हमने कोनी करना, मैं आपे कर लूंगी। अच्छा, या नींद भी कामल ना होती। एक नींद घर में बड़ जावै सै ना तो टोटा बड़ जावै सै। और बहू बेटी का यो सै, सुबेरा उठ के ना काम करूं, लिछमी घर में आवे फेर। तो तेरे हाथ टूटे थे के गैसां थे, तू कर लेंदी थोड़ा बहुत। इब तो झोटा बरगी पड़ी है। झोटा बरगी सै, तन्नै पलोथणी बणा के खुआ दी मेरे तै। ए, भतेरी उम्र पड़ी है। तो कौन खुआवे है? सुबेरे शाम मैं बनाऊं हूँ। अगर तन्नै बनानी होंदी तो इब ती बना लेंदी, मन्नै ठाण ना आवर। तो बेटा ब्याह सै, तो मन्नै न्यू ब्याह सै, मेरी बहू मेरे घर में काम करेगी। तो काम मैं आप कर लूंगी, थारी बताण की जरूरत ना सै। और ध्यान राखिए, आगे ठा ना दिए मन्नै सूती नै। ना तो के करेगी, तोप चलावेगी? घणी नी बोलगी बहू तू, इतना बहुआं का बोलना कामल कोनी होता। हम भी किसे की बहू थी और आज भी बहू सूं मैं। के हो गया, बुढ़ापा आ गया, सूं तो इस गाम की बहू। तो सासू का भी यू फर्ज सीधी कमरे में आ जा ठाण खातर। और बहू थी तू, इब कोनी, बूढ़ा मर लिया। देख बेटी, सासू आ सकै है कमरे में, अर मन्नै इतनी भी जाण सै अक मेरा बेटा सुबेरे उठ के नै जा लिया था। हाँ, सुसरा नहीं आ सकता कमरे में। तो सुसरा है कोनी, कित तै आवैगा? और रही तेरे बेटे की बात, अगर ठाणी होंदी तो वो ए ठा जांदा। उन्नै आच्छा भला बेरा, रात नै 12 बजे सोई थी, तो क्यों ठावैगा मन्नै? ए निरभागड़ी, मेरा कोई काम कोनी ठावण का, हैं? तेरा यो घर मेरा सै, तू ब्याही थ्याही आई सै, तो तू इब देख चाल ना घर की, न्यू थोड़ी है कि तू इतनी बोलण लाग रही है बेटा। तेरे माँ बाप ने संस्कार अच्छे कोनी दिए? मेरा माँ बाप तै ना जावे तो अच्छा रहेगा, ठीक सै? और ब्याही तू भी आ रही और मैं भी आ रही हूँ, ठीक सै? यू घर तो एकला तेरी का कोनी, मेरा भी है। ले बेटी, गलती होगी मेरी, आगे ले चलो ध्यान रखूंगी। ध्यान नी, याद राखिए, ठा नी देगी मन्नै और ना काम बता देगी मन्नै। घर में बेरा कितना काम होवे, मैं आप कर लूंगी। ठीक, जान पाटगी, अच्छी जान पाटगी बेटा। तो सुबेरे चाय पीणी थी, तू आप नी बणा सकै थी? ये पी लूंगी, बना के पी लूंगी बेटा। बना लूंगी, फिर के करण आई थी? नींद और खराब कर दी मेरी। ए बस, बस बेटा, सर पर का पाणी मत ना बहावे मेरे। तो इब चली जा, सोण दे मन्नै, और ठा ना दिए इबकै। बहू के गजब का गोला आएगी, देखो क्यूकर तौली तौली पां टेक ले। दिमाग खराब कर दिया, बेरा नी किसी सास मिली है। सुणै है के? ये झाड़ू तो छोड़ दे, अरे एक घूंट चाह बना ले। हाँ, तू भी आ जा। झाड़ू तो काढण दे, बस सुबेरे सुबेरे झाड़ू काढ्या करै घर में। सुबेरे सुबेरे उसने तेरी माँ ने माथा खराब कर दिया। इब तू आ जा। एक बात है भली लुगाई, 11:30 बज रहे हैं, ये सवेरा है, हैं? के बात है, थारा सुहाण है के कौन सा, नू बता दो ने एक बै। अरे किसने के कह दिया? के बात, तेरे घर तै फोन आ गया के? हैं? म्हारा घर तै फोन कोनी आया। तो फिर? लेकिन तेरी माँ ने समझा दे, मन्नै सूती नै ठावे नी गी कदे। आज तक तन्नै ना ठाई, उसकी क्यूकर हिम्मत होगी? अरे मन्नै तो कोन ठाई, फिर भी वा घर में बड्डी है, माँ है, वा भगवान है, ठीक सै, कुछ भी कह सके है। काम मन्नै करना है, उसने कोन करना, और मन्नै दिखे है, इब उठ के मैं काम करण लाग गई ना, और नहा धो भी ली। तो इतनी छो में क्यों हो रही है? बस मैं तो तेरे तै न्यू पूछा है, इसा माँ ने तेरे तै के कह दिया? तेरे सूती जगाई है, तेरा माँ ने मारया। चाहे कह्या हो या ना कह्या हो, इसका मन्नै कोई लेणा नी, लेकिन आगे उसने समझा दिए, अगर आगे फालतू बोल गई ना, तो मैं बीच में तै पाड़ दूंगी उसने। स्याणी, म्हारी इतनी हिम्मत कोनी अक तेरे स्यामी बोल जावां। हाँ, बोल भी ना जाइयो, ना तो अच्छी बात नहीं रहेगी। स्याणी, मन्नै कोनी फाले मारने। अर तू सुण, माँ ताईं किम्मे ना कह्या कर, जो कहवे ना वो काम कर दिया कर। अर माड़ी बखत तै उठेगी ना, न्यू कह्या कर, बखत तै उठे, घर में देवता का वास रहे, ठीक सै, कलह कोनी होने। फिर तेरे तो थाम उठण लाग रहे रे, मेरा जरूरी है के उठणा? थाम कर लिया करो थोड़ा बहुत जितना दिखे। चाह तो बना के पी सको हो, अक आंदी ए कोन बनाणी, पहला भी तो बनाया करदे। हाँ, मैं बना लूंगा चाह, ठीक सै। Our new कर, या झाड़ू काढ दे अर फिर रोटी बना ले, चल खेत में चालां। खेत में? क्यों? मन्नै कोनी खेत में करणा आंदा काम कुम, अर मेरे भरोसे ना रहियो, ठीक सै? तेरी माँ ने ले जा, उसका के हो रहा है, मैं घर का करण लाग रही। ठीक सै, ले जाऊं, माँ ने ले जाऊं, बस ये तो राजी हो जा। तो पहले उसने टोक लेंदा, आच्छा भला बेरा मेरा सुबेरे सुबेरे दिमाग खराब हो रहा है, और कर दिया। ठीक सै, मैं कोनी दिमाग खराब करूँ, मैं बिना चाय पिए चला जाऊंगा, ठीक सै। बिना पिए क्यों जावे, बना के पी ले। सारी हाण मैं दे दूं, नौकर लाग रही हूँ जणू घर में। बिना पिए चाह चला जाऊंगा, चला जा, मेरा कौन सा बता। हाँ, ठीक सै बेबे? ठीक ए सूं बेबे, तू सुणा। हाँ, कित जा आई? कित के, पार्लर में गई थी। ए, तो पहले ही घणी सुथरी सै, के मुंह का नाश करवाती हांडै बेबे? आई, कड़े नाश करवाऊं हूँ, मेरा तो मुंह खराब और हो गया, उसने संवरवाण गई थी। किम्मे कोन धरया, बहुत सोहणी सै, ना फेस का नाश कराया कर। आई, इस उम्र में ना करूंगी तो फिर बुढ़ापा में करवाऊंगी के? बेबे, हार सिंगार भी हिसाब का ए होया करे। हाँ, तो मैं बेहिसाब का कित करवा के आई हूँ, मैं भी हिसाब का ही मेकअप करवा के आई हूँ। ए, ठीक सै, तू नू बता, तेरी सासू ठीक सै के? क्यों, मेरे सासू का क्या हुआ था? वो तो मजे ले रही है। नहीं, थोड़ी सी वो ही बात है बेबे, देख, बीमार सी थी, अपने सेवा करिए बेबे, विधवा लुगाई सै, कोनी? ए, सेवा ना एक वा है और तेरा जेठ सै, और कौन है घर में? इब इनकी सेवा ना करूंगी तो फिर किसकी करूंगी? बेबे देख, मेरे सुसरे ने तो ब्याह तेरा, वो ही बात है, छोटा सा परिवार देख के करवाया है, अपने नू है संभाल कर राखिए बेबे, कोनी? आए, संभालण ना उसका के बिगड़ रहा है? अच्छा खावे है और कमावे है। आए, गुआ घर ना आ जाया कर बेबे आंदी जांदी। आए, या बात तू कह है, मैं आंधी सुथरी लागूंगी अर मन्ने तो गाळां का भी कोनी बेरा। तू ए आ जाया कर ना घर ने। ये भी मेरी सासू ने बताई थी कि सीधी गाळ में को चली जाइए, जाई तो चाल रही हूँ मैं तो। ए कोई बात नहीं, मैं आ जाया करूंगी आंदी जांदी। ठीक सै। ठीक सै बेबे। माँ, माए। हाँ। के बात होगी? भाई, बुखार चढ़ गया आज। तो बुखार चढ़ गया? भड़क लाग रही सै करड़ी। तो चाल फिर डॉक्टर के। अरे बेटा, डॉक्टर के कितनी गोली खां, एक आंदड़ा भर के दे दे मैं गोली। माँ, घर ना पड़ी पड़ी ठीक कोनी होना, ठीक सै? डॉक्टर के जागी, दवाई लेगी तो ही ठीक होगी, अर जब घणी बीमार होगी ना तो मुश्किल में आ जाएगी। बेटा, तेरी बात तो ठीक सै, टेंशन भी कोई बात होगी। माँ, के टेंशन होगी? तू न्यू बता, उसने जो किमे काम कहना है, उसने बता दिया कर, चाह पाणी, किमे खाणा पीणा हो तने, कोई बाहर का काम हो तो उसने बता दिया कर। बेटा, मैं तो बताने की भी कोनी, एक बात बोलण तै पहले तो 10 बात बोलै है मेरे तै। माँ, तने न्यू बेरा है, वे निनरले गाम सै ही से, ठीक, उनकी जबान नी चलाई कौन रहे ने। तो बेटा, मैं कितनी की नीची खेंचूं? मन्ने तो उस तै न्यू कही थी, बेटा, दोफारा चढ़ गया, उठ ले, बस और के कहूँ मैं? माँ, ठीक सै, जो कह दी कोई बात ना, मेरे ताई भी कही थी या बात। अरे इब जे आड़े जे रोला करांगे ना, तो गाम के 100 बात बनावेंगे। पहले तो यो ब्याह कोन जा था, जब ब्याह दिया तो इनने बहू कोन सुहांदी, अर तेरे का अपनी अपनी बेइज्जती कोनी, काका प्रीतम की बेइज्जती है इसमें। ना बेटा, मैं तो न्यू चाहूँ थम बसा ले बेटा, कोई बात कोनी, मैं तो और लिमी खैंच जांगी। अर भाई, रही बात मेरी, चाहे घेर में खाट गेर दे उठा के ना। माँ, तेरा दिमाग खराब हो रहा है, घेर में खाट गेर दे। म्हारी सब किमे है, तू म्हारी भगवान सै। बेटा, मेरी मेरी के बात सै, सब बूढ़ा बुढ़िया की गैल न्यू ए हो रहा है। इस तै अच्छा घेर में खाट पटक देवा है, तो भाई मेरी भी उड़े पटक दे उठा के ना। बिल्ली दिखे ना कुत्ता भौंसे ना भाई। माँ, न्यू आंगलियां तै न्यू दूर ना होया करे कदे, ठीक सै, तन्ने घेर के मैं घेर देंगे। और दवाई ले ले, ठीक हो जा। ये तो न्यू करी जाएगी, इसका की है? और जो करके रह लेगी, न्यू कहा करे हैं, गुस्सा तो 2-4 मिनट का होया करे। बेटा। और घर में तो रल मिल के रहेंगे ना, तो ही घर बसेगा। देख, मसां तो तू ब्याह गया है, अर ई बेटा घणी तू तू मैं मैं, और बात बढ़ाएगी, घटा है तो कोई नहीं। तो तू तू मैं मैं करो ही मत, क्यों करो हो, हैं? तू उसने बोलण की टाल कर दे, वा तने बोलण की टाल कर देगी। ठीक है, अरे। ये तो नहीं हो सके है। बेटा, न्यू के नहीं मैं करे। हाँ, माणस ना माणस के राखी तो टकर जावे, कुआ ना कुआ जोड़ टकर जावे बेटा। इस तै अच्छा तो मैं तो ये कहूँ भाई, थम सुख शांति तै घर में लदो बदो, और ये बूढ़ा आदमी थमने सेध नांगे, चली जांगी बेटा मैं, और के कहूँ। कित्ते कोन जाणा, ठीक सै, बेकाम की बात ना करे। इन छोटी छोटी बातां में तू आप चली जांगी, चली जांगी। अरे, ये बीमारी लाग गई मेरे, और मैं उए सुखती आऊं सूं। क्यों, बीमारी ना लाग रही, ठीक सै, बुखार हो गया, उतर जाएगा। तू आप गेलड़ी बातां लेके बैठ जा है, ठीक है? ले बेटा, ठीक सै ले। इब हमने भी बेरा है, ठीक सै, मेरा बाबू है, सौ रंग चा करे मेरे ब्याह में सारे काम, ठीक है। न्यू कहा करे, माणस की कमी महसूस होया करे है हर जगह उसे। बेटा, मन्ने तो काची छोड़ी कोई नहीं, मन्ने मेरी ओड़ तै पूरा हंगा लगाया। अर भाई, रही बात आगे, मैं तो न्यू कहूँ, नान्हा मुन्ना बालक दे दे, फेर रंचा लगा दूंगी, जीमती जागती रहेगी तो मैं। सारे काम होंगे, ठीक सै, हथेली पे सरसम हरी ना होया करे है। तू बस ये माड़ी माड़ी बात ना सोचा करना। ठीक सै भाई, ले। हाँ। मेरे न्यू करे, एक गोली ल्या दे आर्या पत्ता की। ल्या राखी आर्या पत्ता वाली गोली, ठीक सै, चल डॉक्टर के चल, दवाई दिवा के ल्याऊंगा। ना, मन्ने वा एक 2 रुपया की गोली मेरे वा चैन कर देगी, वो टीका लगावेंगे और मैं टीका लगवाऊं कोनी। माँ, न्यू कहा करे, बीमारी घट्या नहीं करया करे, बढ़्या करे सै, ठीक है। तू तो कह दे है, वो डॉक्टर ने के पता, कोई न्यू शौक कोनी उनने भी। बेटा, तू मानना कोनी शौक। ले भाई, चल। मैं टेस्ट करवा ल्याऊंगा, कदे आड़े फिर ले काड़ा लेकर जा, फिर आड़े न्यू सौ समस्या रहेंगी, आड़े फिर परहेजा में टूटी रही है। क्या मैं वही दे, मैं जान पर सारी उम्र कमाया इसने। कमा कमा के न बेटा छिक ली, अर जो भाई तम मान संभाल के रखोगे, तो और भी मैं कमाऊंगी बेटा, मैंने सोचा। कमा रखा है, तू ही बना, आराम तै घर ना बैठ के रोटी खा, बस बहुत दिहाड़ी मजदूरी कर ली तने। आ जा, खड़ी हो। टोह लिया के बहाना? मिल गया होगा। किम्मे ना बिगड़ रहा, उठ के ना काम कर ले। ए बेटी, मेरी हिम्मत कोनी कती। और ही है बेटी, हिम्मत हो या ना हो, इसका मन्ने कोई वो कोना करना। उठ के ना काम कर ले, ठीक सै? ए बेटी। सुणदा कोन्या के तन्नै, बेटी, बेटी। आए, आए, बिना हिम्मत मैं क्यूकर करूँ ये काम? के हिम्मत नै तेरा हो के रहा है? नू बता दे ना एक बै। बेटी। आच्छी खावै पीवै अर मौज ले रही है। बेटी, मेरा बुखार बढ़ रहा सै। मेरा भी हो रहा है, ले देख ले, मैं भी लोट जाऊं। ताला मार दियो इस घर का। ना बेटी, ताला मारती तो आज तू कित आवै इस घर में। मैं आ कड़ै रही हूँ, अर ल्या के थमने के दिन भले कर दिए। मेरी तो रेह माटी हो रही है इस घर में ल्या के ना थमने। हाय, क्यां की कमी सै बेटा? ये भोगां आळा घर कड़ियां तै भरया मेरा ये। ओहो, इसमें भी कमी कोनी। इसमें दो टाइम मैं चैन की रोटी भी कोन खा सकदी। ना बेटी, न्यू तो मत हो रही है तू। बेटी, खड़ी हो। ए, खड़ी हो। ए बेटी, खड़ी हो ले। हाय, मेरा हाथ टूट गया। आय, हाँ। हाथ, ठीक है। आय, मर गई, आय, मर गई। माँ, खड़ी हो। आय, माँ। खड़ी हो, खड़ी हो। अरे। के है, माँ, माँ? के करण लाग रही है? खड़ी हो, खड़ी। ए, बेटा। ये झूठे ढोंग ना रचा, ठीक सै? बेटा देख के मन पलट गई। बैठ ना। हाँ, सिर पे बैठा ले इसे, बैठ जा माँ। तन्नै न्यू बेरा है, माँ की आसंग कोनी। अरे, सेवा पाणी तो भाड़ में गई। के हो रहा है इसका आसंग ना देखिए, आच्छी नहाई धोई बैठी सै। सब बुखार चढ़ गया है। हाँ, बुखार चढ़, मेरा सर पाटण हो रहा है, मेरा क्या करोगे? चल, तन्नै दवाई दिवा ल्याऊं, और के करूं? हाँ, दवाई दवा दो, उस जहर तै मन्नै भर दो। ठीक है, मैं तो लाठी भी चढ़ा रहा हूँ जमा जमा। ठीक है, माँ की सुण ली तो मर गया, तेरी सुण ली तो मर गया। मेरी सुणै ही कद सै, लेवै है माँ का नू हो रहा है, आज माँ नै ओड़ै लेके जाऊं। फिर इन घर नै सिड़ाही मार दूं के, हैं? जब काम करे ना, या बीमारी लोवै भी ना फटकै, ठीक सै? फटक रही है। तू के तो इसनै चाय पाणी बणा दे, रोटी बणा के खुआ दे, दर्द दवाई दे दे। और जै इतनी ए मेर आवै ना, तो खुद बणा के दे दे, अर ना इसनै कह दे, मेरे पे कोनी बणै। ठीक सै, ना बणै तो मैं कर लूंगा, तू जा। जा। इन्नै कह दे, काम कर लेगी खड़ी होकर नै। अरे इसकी हिम्मत कोनी, मैं कर लूंगा काम है। चल, आगे बढ़। करड़ी करड़ी ना देखे ना। माँ, तेरे तै पहले कह राखी, क्यों इसकै मुंह लाग्या करे तू, हैं? बेटा, तू मन्नै भूल जा। तेरा दिमाग खराब हो रहा है इसके, भूल जा। ना बेटा। एक औलाद माँ बाप नै कदे ना भूले। बेटा, बुढ़ापा में मेरे किते हाथ पांव टूट जावेगा, मैं कित ठोकर खाऊंगी बेटा? मैं लिकड़ जाऊं आड़े तै, किते अनाथ आश्रम में छोड़ आ मन्नै तू। माँ, बस तू भी दिमाग खराब ना करे, ठीक है? उसने तो करे रखा है। मेरा लाडू, तेरी दाल ना गळण देवेगी रे, बड़ी मसां तै मन्नै तू ब्याह सै। ए बेटा, तन्नै तो अच्छी तरियां राखै सै, तेरे तै तो दाऊ बात करे सै। एक मैं इतना सुहामती, मन्नै तू बेटा। आराम कर ले बस, ना रहण दे, कोई बात कोनी बढ़ानी। तू भी तेरा मन छोटी छोटी बातां ले बैठ जाए। अच्छा, तन्नै अनाथ आश्रम में छोड़े मैं पाछे, अड़ै भी तैं टक्कर मारांगे, हैं? तेरे दिमाग में बैठे दुनिया भर। और मैं इसने भी न्यू समझाऊं, अगर घर में एक तीरथ है, फिर या भी ना माने। जब पहुंच गयो तो तीरथ पे, उठ ले, चल, खड़ा हो ले। अब तू भी इसके गेल बीमार पड़ेगा ही वे। जा बेटा, कर ले काम, जा। थोड़ी देर और लोट कने आराम कर, काम कर ले उठ कने, ठीक सै? ये ढोंग आले आंसू मन्नै ना दिखावे, बतेरे देख राखे हैं। ले, मांजर काढ दूं, ना तो और आके ना मेरे मारेगी। खड़ा हो पहले, मन्नै किमे बात करनी इधर तै। हाँ, के बात करनी बता? के लग बात इस घर नै बसावैगा के कौन बसांदा है? क्यों, के कसर है बसाण में? बता, यो बस रहा कोन के? ना, कौन बस रहा? जब ये कहूँ हूँ, अगर इस घर नै बसाणा चाहवै ना, तो तेरी माँ नै चाहे तो इस घर तै काढ दे, और ना किते अनाथ आश्रम में छोड़ आ। तेरा दिमाग खराब हो रहा है? वा मेरी माँ सै। अनाथ तो मन्नै काढ दे, इस घर में एक के रहेगा? चाहे तो मन्नै राख ले और चाहे तेरी माँ नै राख ले। सुन मेरी बात, तू भी रह ले और माँ भी रह लेगी। न्यू बता दे, तेरे मन में क्या आ रही है? अरे तन्नै या बूढ़ी लुगाई क्यों कोनी सुहांदी? सुहांदी के, उसका हो के रहा है, नू तो बता दे। वो जित भी करे ओड़े थू थू कर दे है। मैं चूड़ी लाग रही हूँ के उसका आगा पाछा हांडी जाऊं? मैं उसकी नौकरानी लाग रही हूँ के उसका आगा पाछा हांडी जाऊं? अक न्यू ए काम राख्या मन्ने। हम कोड बर कहां हां, अक तू नौकरानी है, इस घर की बहू सै तू। अर बहू बन के रह सुथरी ढाल, तेरी सासू की सेवा करे। थम बहू बन के रहण तो कोन देंदे, 24 घंटे लठ दिए राखो नासां में। तू तो ना इसी बात कर रही है, अक जणू सारा काम तेरे कने करवावां हम। तो कौन करे है, कौन करे है घर का काम? अरे घर का भी मैं थोड़ा बहुत ही आवाज कोन डिगाऊं हूँ, ठीक सै, खेत का सारा करूँ मैं, डांगरां मैं करण लाग रहा। अरे तेरे कने के करवावां हम? फिर तेरे समझ में कोनी आंदी ना। एक तेरी माँ थोड़ी सै के, वा दसों बरोबर एकली हो रही सै। ठीक सै, कोई बात नहीं। के कोई बात नहीं, गौर करे के कोन करदा? हाँ, मन्ने तेरी बात पर गौर है, पर मैं छोड़ आऊंगा। कद छोड़ के आवेगा? इब्बे छोड़ आऊंगा। हाँ तो उठ ले फिर, बाट क्यां की सै? चाल मैं, जा उसके लत्ते घाल दे। बांध के धर राखी गठड़ी, मन्ने बेरा बीमार के मैं न्यारे राख्या करूं। उठ ले, चल, खड़ा हो। चाल तो, आण लाग रहा मैं। आ जा, सट दे ही। देख, 1 मिनट में कह दी इसने, तेरी माँ ने छोड़ आ तू। अर जो अच्छे खातर हो, मेरी माँ ते भी उड़ै ठीक रहेगी। यो कलेश तो कोन रहेगा उसका जीना। कम से कम उसका खर्चा पहुंचा दूंगा उठै, अच्छा खा लेगी, सुथरी ढाल रह लेगी। आड़े ते भी अच्छी खवात बना के। उठ आओगा के इब्बे? हाँ। ले भाई, डांगरां का तो हो गया, ये होक्का पी लिया। काका। हाँ भाई। राम राम, राम राम। राम राम। ठीक सै काका? हाँ, ठीक सै। तेरी बता। बस ठीक सै काका, जिसा टाइम पास हो रहा है। इब तो सुथरा हो रहा होगा, इब के अड़चन रहगी? हाँ, तन्ने के आकी देख्या ब्याह पाछे करने? आकी देख्या, आवण जोगा छोड्या कड़े तन्ने। क्यों काका, मन्ने के कर दिया? भाई, मेरी ए गलती है या, तेरा कसूर कोनी। काका, थारी कोई गलती कोनी, तमने के म्हारे खातर कोई गलत थोड़ी करया है। गलत कर दिया। ठीक है, तमने तो घरे बसाया है। अरे तो यो ए तो गलती कर दी, घर बसवा दिया। यो नहीं करूँ ना, तो आज तेरी माँ न्यू कोन दर दर की ठोकर खा र तेरे धोरे पावै र। काका, दर दर की ठोकर तो आज भी कोन खावै। ठीक है, अनाथ आश्रम में छोड़ राखी है। फिर न्यू कोनी अक उठै बढ़िया खाणा कोनी मिले, उसने बढ़िया रहण की जगह कोनी, सारे काम ठीक सै, फिर उसने उठै औलाद का सुख कोनी बस। अरे तू बढ़िया बता, यो समाज के थूकेगा तेरे ऊपर, के कहेगा तने? सही कहा है, समाज की नजरां में तो किमे और हूँ मैं। फिर? लेकिन के करूँ, आड़ै वा जी तो मार दे इसने, हैं? जाणू हूँ मैं, मन्ने बेरा है, उस बहुड़िया का दिमाग थोड़ा गर्म है। तो इतना गर्म भी ना होया करे काका, अक जो घर तै माणस ने काढ दे, अर जिसका घर हो उसे ने काढ दे, हैं? भाई, या बात तेरी माँ ताहीं मैं पहले समझाई गया था, माँ थोड़ी ठीक ठाक रहिए, खड़ूस सै बहुड़िया। तो काका, उसकी गलती के थी, हैं? गलती उसकी या थी, उसका बुखार हो गया, वो बीमार होगी। कोई न्यू बता दे, भारी बीमारी में कोई काम कर सके है के? और उसने ना जितना होया उतना धंधा पीट्या उसने। तन्ने आके घर ने कदे बताई थी, कोई चर्चा करी थी? अरे कम से कम जिक्र तो करे मेरे आगे। काका, जब घर ना के मैं जिक्र करूँ ना, तो तू आगे तो न्यू कहे, अक सब क्यां जोगा कर दिया, अरे आज उलाहने देवै है। बहुड़िया ने समझावां अच्छी ढाल, और मेरे जचे है मान जा र। काका। आपकी माँ की ए तो कोन माननी होगी, के बेरा मेरी ए मान ले रे। हाँ, जिब वो आपकी माँ की कोनी, तो तेरी मान लेगी। आपां कौन कित के हां, बावली बात नहीं करया करे। तो तू भी घर कानी जागा ना, तो अपनी शान तरवा के आवैगा। हाँ। भाई, इस बात का किम्मे बेरा कोन पाट्टा अशोक। एक आदमी की कोन मानै, और एक आदमी का गुण दबा जाया करे बालक ने। बेरा सै, ठीक है, छोरा तन्ने ब्याह राख्या है, बहू तेरे भी आ रही है, हैं? कदे आज लग थारा तो, कदे तू मैं कोनी हुई है। अर म्हारा तो ओड़ घर भी कोनी, अक इतने माणस सैं, ठीक सै, मैं अर मेरी माँ, अर एक वा, हैं? हाँ, या तो सही। फिर म्हारा भाई तेरे काकी सै ना, बेटी बना के रखे है। बात तो सही कह है, बेटी बना के रखे है, उसने भी कसर ना छोड़ी। ठीक है, बेटी तो बाद रखा करती वा, लेकिन रखा करदी, लेकिन वा तो बेटी कोनी बनी। ठीक सै काका, क्यों बेकाम की घणी गाल बजाई में के आणी जाणी है, इब जो हो गया सो हो गया। इब तो न्यू है, तीर कमान में तै लिकड़ लिया, उल्टा ना हो। भाई, बात तो सही है, के करया जा तो? किमे कोन करया जा काका, ठीक सै, दुनिया के ताने बस ये झेलने पड़ेंगे, कित्ते लिकड़ लो। तू भी बोलने को बोल रहा है कि तेरी माँ ने तू उठै छोड़ आया, तेरी माँ ने न्यू, तेरी माँ ने दुखी रखी, तेरी माँ ने तू न्यू पाल्या था, सारी बात सुननी पड़े समाज की। भाई, यो समाज है, सारी ढाल की कह सके है। ठीक है काका, ले मन्ने भी काम करना चाहिए, ले मैं तो जाऊँ। ठीक सै भाई। देख, के बणी छोरे में, इसा रिश्ता करवाया था, आ दुर्गति होगी। आई उषा, ठीक सै बेबे? हाँ, ठीक सूं। आ तू बैठ पहले। ले बेबे, और सुणा बेबे, ठीक ठाक घर में? जम्मा। अच्छा। घर में है के? मैं अर तेरा जेठ है, जमा राणियां की जिंदगी जी रही हूँ 2 महीना तै। अच्छा ही। और सुणा बेबे, के चाल रहा घर में? घर में के चालै था, नहाए धोए, काम करे आराम तै बैठ के। आए, तू नू कहे के ताई 2 महीने तै जा रही, तने आच्छी करी, अर तू नू ऊपर तै नू भी कहे के राजी रहूं, या तो आच्छी बात कोनी बेबे उषा। आए, आच्छी ने के मन्ने न्याऊ करी है, मन्ने तो घर में तै अड़ंगा काढ़या है। अड़ंगा ना कहो बावली, सासू तो माँ समान हो है। म्हारे घर ने सासू बहू जमा नू रल मिल कर रवां हां, माँ बेटी की ढाल। अर तू नू कह अड़ंगा काढ़ दिया, नू नी कह्या करे। मन्ने बेरा है कि तने के सासू माँ बणा है, ठीक सै, लेकिन मेरी सासू माँ ना थी अर ना मन्ने कदे बणाणी। मैं तो नू कहूँ हूँ, तू और अपनी सासू ने काढ के देख, जमा राणी आली जिंदगी जिएगी। ए बावली बात ना करे, माँ बेटी की तरियां रह्या करे सासू बहू, जब घर घर बण्या करे है। एक बार तू मेरी मान के तो देख, तने फेर बेरा लागे है, सासू है के माँ है, अक एकली रहण में कितना मजा आवे है। किम्मे कोनी बेबे, मैं तो सुथरी ढाल घर परिवार में रहूं हूँ अर दोनों माँ बेटी की तरियां रहवां हां अर जमा खुशी तै रहवां। ठीक सै, ना माने तेरे ये बात, मिलदी आणा, मिलदे ये बस। हाँ, तने तो मिलदे कर दी अपनी कथा चालू। वे आच्छे ने आच्छा अर न्याऊ ने न्याऊ बोल, कथा कथा ना होया करे ये। ठीक सै, घर बसाणा सीख ले बेबे। तो मन्ने घर ए बसाया, मेरा कोई उजाड़ा ना है, और जो मन्ने बढ़िया लाग्या ना, जो मन्ने सही लाग्या अपना खातर, वो करया है। ए ठीक सै बेबे, तो हम तो तन्ने समझाणी ए पागल सां, ठीक सै, मैं तो जाऊं। तो फिर किसने बुलाई थी? मन्ने नू थोड़ी दी थी, तू अपने आप सै बेबे, मेरे सिर पे ना चढ़े, जाऊं। हाँ ठीक सै, जा ने, मन्ने बुलाई थोड़ी थी तू। तेरे बरगी 70 देखूं, बता थारी मानूंगी मैं। सुणा के? बोल। न्यू कहूँ, ले मैं नहाऊंगा, माँ ने लेण जाऊं, फोन आया। माँ ने लेण जा है? और? के बात, तेरे सुहाण कोनी के? कोई दिन सुख तै कट रहे हैं, अर फिर उसने लेण चाल पड़ा तू। अरे तो माँ ने तो ले आऊं, उसकी तबीयत खराब हो रही है। तो जित जा रही है, ओड़े दवाई भी देंदे होंगे, तेरे भरोसे कोन बैठी ओड़े वा। उठे दवाई दुवाई ना मिलती, ठीक है। अर जिद्दे उनका फोन आया है, आप किसी ने ले जाओ, तो मैं जाके ले आऊं। ठीक सै, ल्यावे है ना, तो बाहर जो कमरा है, उसमें घेर दिए, कदे भीतर ना बाड़ दे उसने, मन्ने उसकी शकल भी सुथरी कोनी लागदी। ठीक सै, तू कहेगी ना जो करे करूंगा मैं। फिर तू माँ ने ले आण दे, तू मेरे ताई एक बार, डांटे मत ना। कोना नाटदी, लिया। और बस मन्ने क्या है, बाबत नू ना कह दियो अक यू सामान दे आ रही, यू सामान, मैं कुछ नहीं करूंगी उसका, याद रख लिए। जो करना होगा ना तो खुद करके आओगा। ठीक सै। किमे रोटी देणी हो, चाह देणी हो, दवाई देणी हो, मेरे तो भूल के भी नहीं कह दिए, याद रख लिए। मैं तने ना कोई छोटा सा काम भी कोन कहूँ, अरे उसके प्रति तो बिल्कुल ही कोन कहूँ। हाँ, मैं उसका काम करके राजी भी कोनी। जब मैं नू ए कहण लाग री, मन्ने उसकी शकल ही कोन पसंद है, जब तो मन्ने वो घर तै कढ़वाई थी। ठीक सै, सारा काम मैं कर लूंगा। फिर तेरी के बुढ़िया ही मरी है, तू क्यां तै नू गुस्सा गुस्सा मुंह कर रहा है? माँ ने तो लेण जांदा होगा। हाँ, माँ ने लेण जाऊं मैं। अर तू एक बार ना, जो तेरा काम हो तो कर ले, डांगरां संभाले ये कोई। के बात, डांगरां का करके कोनी आया है? अरे मैं, तू संभाले ये, सारा कर आया हूँ, ठीक सै, गोबर ताई भी गेर आया। कोई सा बालक मिला गा या कोई दिख गया तो मैं भेज दूंगी उसने। दुहारी में कित जांगी फिर मैं। ठीक सै, तेरा समझ में आना, न्यू कर लिए। ठीक सै। और टाइम तै आ जाइए। गया है माँ ने लेण, सुहाणे कोनी। देख माँ, अरे आराम तै रहिए, दवाई लिए, ठीक है? ठीक सै। किसी चीज की तन्ने दिक्कत ना हो बस। थारे होंदी हंसदी मन्ने के दिक्कत होगी बेटा? अरे माँ, मन्ने तेरे तै न्यू कही है, उषा ने जमा बेरा ना लगण दिए अक मेरी माँ उरे है। ठीक सै बेटा, तुम जिस तरह कहोगे, मैं तो न्यू कर लूंगी। और तन्ने ना इस कमरे के भीतर ही रहना था, बाहर कोन। ले माँ, बैठ जा। और ने घणी चिंता मानने की जरूरत ना है तन्ने। तन्ने मैं रोटी पकड़ाया करूँगा, मैं आड़े पानी पकड़ाया करूँगा, ठीक है? नहाना धोना करना हो, अपने खुद जाके मौका सा देख के ने, जिस टाइम पे उषा नहीं हो, ठीक, जिद जावे। ठीक सै बेटा। हाँ। तमने बेरा माँ, अक आज मैं कितना दुखी हूँ। ठीक। मेरे कारण दुखी हो गया बेटा, वा ए बात सै। माँ। मैं भी किसी बदनसीब सूं, बेटा का घर छोड़ के नै अर बेटी के बारणे आई सूं। माँ, तू चिंता ना मानै नै, ठीक सै। मन्नै एक मेरी माँ तो अनाथ आश्रम बैठाए राखी है। अर मैं न्यू सोचूं हूँ, अक घर में मन्नै दूसरी माँ मिल गई है। ठीक, अर तन्नै सारी बातां बेरा है। बेरा बेटा, इतना दुखी ना हो। ठीक, एक माँ बाप आपकी औलाद तै दूर रह के किस तरह रह सके है? कोनी रह सके, मन्नै भी बेरा इस बात का, मैं भी एक माँ सूं। मैं उठै मेडिकल पे जाऊंगा और थारी दवाई ले आऊंगा, डॉक्टर ने बताई थी। ठीक सै बेटा। हाँ, और मैं रोटी घाल ए ल्याऊँ, हैं? रहण दे बेटा, इब भूख कोनी मन्नै, जब भूख होगी मैं बता दूंगी थमने। ठीक सै, और मैं थमने आपे संभाल लूंगा। और थम लोट जाओ, इतना आराम कर लो, हैं? ठीक सै। हाँ, मैं इतना एक बार खेत कान जा आऊँ हूँ और घणे काम हो जाए घर के भी। काम तो ले घर में हो ही जा सैं, अर एकला हूँ करणिया। हाँ, ठीक सै माँ, हैं? लोट जा। देख, किसा दिन आ गया, बेटी के घर नै आ री, अर बेटी तै ही ना मिल सकूं, ना कह सकूं किमे। चलो, बटेऊ जो करै, ठीक ए करै सै। ले आया होगा, मिल गई बसंती? हाँ, ले आया। समझा दी होगी उसतै, अक रुक्के ना मारेगी। हाँ, समझा दी, ठीक सै। वा तो सांस भी आस्ते आस्ते लेगी, तू चिंता ना मानै ना। अर सांकळ लगा दी आगै, तन्नै कोई भड़क कोनी। अर वा भीतर तै बाहर आली सांकळ कोनी खोल सकदी। ना वा चाहे खोलो या ना खोलो, लेकिन ध्यान राखिए जो मन्नै कही है, जो भी खाण पीण का ना तू दे के आवेगा। हाँ, मन्नै कह दिया, मैं दे आऊंगा। मैं कोड पर नाटूं हूँ। मन्नै जो पहली बात हाँ कर ली ना, मैं उन्हें बातां पर आया करूँ। बातां पे भी ठीक सै, अर कदे गाम में ढंढोरा पीट दे अक मेरी माँ नै ले आया हूँ घर नै। मैं भागवान किसे ताहीं कोनी कहूँ, हाथ जोड़ के कहूँ, अर कहंदी हो तो ले तेरे पाँव पकड़ ल्यूँ मैं। मन्नै पायां की कोई जरूरत कोनी, ठीक सै, अपणी माँ के पकड़ ले, वही भतेरे। अरे तो इब तो मन्नै तेरी सारी बात पकड़ी है, सारी बात तेरी मानी है, ठीक सै, फिर इब भी तू राजी हो जा, हैं? के राजी हूँ? दो एक महीने राजी होई थी, लेकिन थारै सुहाण कोनी होई, फेर वा माता ही आड़ै ल्या के धर दी, उन्नै धोके जाओ। किसी बात कर रही है तू? जिसी करवाओ, इसी करूँ हूँ। बस, किसे टाइम तेरे तै ना अच्छा कोनी बोल्या जा। अरे 2 मिनट माणस तै जब प्यार की बात कर ले, प्यार तै बोल ले, अरे के मरे कोनी फिर तू ना। एक बात बता, ये 2 महीने कितने आराम तै कटे थे अपने? हाँ, बढ़िया कह है। और फिर नू कहा कि कदे आराम तै बोल ले, आराम तै बोलण आले तन्नै काम कर दिए। जिस दुख खातर वा भेजी थी, वा फेर तन्नै आड़े ल्या के टेक दी। अरे उसका कोई दुख कोनी, ठीक सै, अर वा ठीक हो जाएगी ना, मैं उन्नै छोड़ आऊंगा बस। उसका दुख कोनी? जब दुख था ए कोनी तो वा उड़ै रहवै नी थी के, उसनै क्यों लेके आया था आड़ै? तो जिस मैं न्यू कहण लग रहा, अब उन्नै छोड़ आऊंगा, आड़ै कोनी राखां नै, चली जाओगी आपके ठिकाणे। ठिकाणा सर तो वा जा ए नी रही थी, फेर क्यों उठा के ले आया उसनै? अरे ठिकाणा सर थी, फिर बीमार हो जा नै, जिद वा राखे भी कोनी इतने दिन। न्यू बोल्या, भाई आड़ै कुछ भी हो सकै है, मर जा बेरा पाटै है। याड़ै मरगी तो। अरे तो आड़ै मरगी नै। हाँ, फिर आड़ै 9 दिन तक रो। बस। सारा घर भरया रहेगा, उनकी चाह पाणी दो। बस मैं न्यू कहूँ, चुप रह। हाँ, बस इस बात तै ना पूछे। ले आया नै, उसनै किमे खाण नै बणा के दे दे, मेरे तै ना कह दिए। उसनै भूख कोनी, अर भूख होगी ना, जब मैं रोटी आपे पकड़ा आऊँ, तू थाली में घाल दिए, बस। तेरे ताहीं मैं न्यू ना कहूँ, खड़ी होके तू उठै तै चली जा। ठीक सै, कह भी ना दिए मेरे तै तो, मेरा भरोसा ना ले आया उसनै। ले, एक न्यू मरीज और आड़ै छोड़ के चल्या गया। आप बेरा ना कड़ै हांडण लाग रह्या है। मन्नै नू कही थी, मैं इसतै कुछ भी ना देऊं खाण पीण का, आप दिए जो देणा है, लेकिन मेरा सुणै कड़ै है। उसकी तो कुरान की आवाज भी कोनी आंदी, ना तो सारा दिन ऊँ राख्या करदी। देख के तो आऊं कदे मर ना गई हो। मन्नै लागा आखिरी में पाणी मन्नै ही प्याणा पड़ेगा। चाल तो पड़ी, जाऊं कि ना जाऊं, मन्नै तो डर भी लागे। के करूं, है भी तो कोनी कोई घर नै, जाणा ही पड़ेगा। कसूती सड़ांध उठ रही है इस घर में तो। सोवै है के बेरा नी, के करण लाग रही है। अने क्यूकर रह है इसमें। ठाणी पड़ेगी मन्नै। ठाऊं क्यूकर भी इसनै। माँ। माँ। मौसा। माँ, तू आड़ै नै क्यूकर? हैं? बेटी। अड़ै तो मेरी सासू थी, वो बीमार सै, तू आड़ै क्यूकर आ रही है? मैं बीमार सूं, तेरी सासू ना। माँ, क्यों बहकाण लाग रही है मन्नै? ना के बहकाऊं थी मैं, बावली बेटी। अर बटेऊ मन्नै ले आया था, न्यू बोला, माँ, कमरे तै बाहर ना लिकड़िए तू। आए माँ, तू कै एक दिन की आ रही है? कै दिन हो गए, मन्नै तो तेरी शक्ल भी ना देखी। आए माँ, तन्नै मेरे तै बताई भी नी, तू इतनी बीमार। तन्नै के बताऊं थी, जब बटेऊ नै सारा ए बेरा था, मन्नै सोची किमे बात होगी ले, मैं के कहूँ। ए माँ, इतनी बड़ी गलती होगी, मेरी माँ बीमार पड़ी और मन्नै बेरा तक भी कोनी। बेटी, रो ना, तू क्यों रोवै? माँ, रोऊं ना तो के करूं? बता ना, कितनी माड़ी किस्मत मेरी। देख, मेरी माँ तो बीमार पड़ी अड़ै खाट पे, और मन्नै नू भी कोन बेरा, मेरी माँ मेरे धोरै आ रही है। तेरी माड़ी किस्मत कोनी, कितना अच्छा बटेऊ मिल रहा है, जो मन्नै अड़ै लिया, कितनी सेवा पाणी करण लाग रहा है। आए माँ, उसने बिना बताए मेरे तै तो अक माँ आ रही है घर नै। तो के करूं? तेरे भाइयां नै तो मैं घर तै काढ दी थी, ये तो भला हो बटेऊ का जो लिया मन्नै, मैं के बेरा कड़ै धक्के खांदी हांडूं, मरूं के जीऊं रे। भाइयां नै घर तै काढ दी? हाँ। आए माँ, उन्नै ऐसा क्यों कर दिया? ऐसा क्यों कर दिया? वो तो बेटी वे जाणै, मैं के कहूँ इबे। ना। रो ना मत, सब ठीक हो जाएगा। दवाई दुई तो ल्या रही होगी ना तू? बटेऊ सारी चीज ल्यावै टाइम पे, किसी चीज की कसर ना छोड़ै मेरे खातर। देख, मेरे तै भणक भी ना होण दे अक मैं माँ नै लियाया घर नै। एक बार भी झूठे भी नू कोन कही। वो तो शुक्र है आज अब घर तै बाहर सै, मन्नै बेरा लाग गया। वो तो नू कह था माँ, मैं कह के नै जब आया था लेण नै। ना माँ, मेरे तै तो कोन बताई उसनै अक मैं माँ नै लेण जाऊँ, अक बीमार हो रही है वा, इतनी बड़ी कहाणी बन गई। कोई बात नहीं बेटी, बटेऊ आ जाएगा, ये बात। माँ, देखी, तन्नै बढ़िया लाग्या ना बाहर आया पाछै? और बेटी, कितने दिन में बाहर लिकड़ी हूँ, भीतर जमा दम घुटै था हूँ तो, फिर करूँ भी के? माँ। हाँ बेटा। तू बाहर क्यों आई है? मैं लेके आई हूँ। और आपने इतना बड़ा दगा करा, मेरे तै बताई भी कोनी, माँ घर नै आ रही है। मन्नै कौन सा दगा कर दिया तेरे साथ? हैं? कै दिन हो गया आ रही है, मेरे तै बताई भी कोनी। मैं इसे घर में तो रहूं थी। तन्नै सुनी कद है? तन्नै मेरे ताईं मौका दिया है, मैं तेरे ताईं बात बताऊं कोई? हैं? आज तन्नै न्यू लागी अक तू एक इसनै कोई चीज देण पकड़ाण चल गई, तन्नै तेरी माँ को मुंह दिख गया, हैं? अरे मेरी भी माँ है, आज मन्नै कितने दिन हो गए उससे दूर होए, हैं? और तन्नै 1 मिनट में देखती है, अर तू तेरी माँ नै बाहर ले आई, तन्नै तेरी माँ बरती ना देखी। तो फिर या कितनी बीमार रही, देखियो एक बार इसका चेहरा। अच्छा। आए, तन्नै तेरी माँ का तो इतना दुख होया, मैं बीमार दिखी तो, हैं? सोच इस बटेऊ की आत्मा नै, हैं? कितने दिन हो गए दूर हुए माँ बेटा नै, कितना दिल दुखदा होगा इसका भी, माँ सै इसकी भी वा। ना माँ, मन्नै घर में माँ चाहिए, ठीक है, वा भी माँ है और तू भी माँ है, ठीक है, वा उठै ठीक ठाक है जमा। बेटा, उसनै जन्म दे राख्या सै। भरोसा, मन्नै तेरे तै या उम्मीद ना थी बेटी कि तू भी इसा ए करेगी जिसा तेरे भाइयां नै करया मेरे साथ। के फर्क सै उनमें तेरे में फेर? माँ, गलती हो गई, मैं समझ कोनी पाई। ना, तेरे तै कोई गलती ना हुई माँ, ये आपकी जगह सही है, बिल्कुल ठीक सै। किसी बात करो माँ, मैं ना ये लेण चली जाऊंगी माँ नै। ना, बस घर में एक माँ भतेरी हो, ठीक सै, माँ 20-30 ना होया करै। मेरी बात मेरी धर्म की माँ है, इसने जन्म दे रखा है। वा भी जरूरी है मेरे खातर, अर घणी तो वा है, इसने तो मेरे तो जन्म दे रखा, लेकिन वा मेरी धर्म की माँ है, उसने क्यूकर छोड़ चुकूं मैं? क्यों पागल हो रही है? रहण दे, वा तो उठे वृद्धाश्रम में रहण की है। अर माँ, तू इस घर में राजी खुशी रह, उठे जाण की तन्ने कोई जरूरत ना है। ना बेटा, इस घर में मैं भी जब रहूंगी, जब जोधण आड़े आ जाएगी। ना माँ, वा ना आवे। माँ आवे क्यां तै कोनी, मैं जाऊंगी लेण, अर थारा जमाई गेली जावैगा मेरे। ना, मैं ना ल्याऊं माँ ने। जाना, ये पागल वाली बात ना करो, ये मैं कुछ कोन कहूँ माँ ने। मैं माँ ने ना आधी मौत कोन मारणा चाहता। वा उठे खुश है, उसने सब किमे मिले उठे, बस जिस चीज की जरूरत सै। माँ ने बेशक तो सब कुछ मिलदा उड़े, लेकिन हमने एक माँ का प्यार कोनी मिलदा। हम उस बिना अधूरे हैं आज। ठीक सै बस। चलो बेटा, इब समझ में आगी, ले आओ। चलो ना वार करो इतना, माँ भी आराम कर लेगी। ठीक सै माँ, जब तू राजी है और इसकी भी न्यू राजी है, तो मैं ले आऊंगा। जाओ, देर ना करो। ठीक सै माँ, पहले इतना आराम कर ले। दी तने। म्हारी सारी टीम की तरफ से हाथ जोड़ के मीठी मीठी राम राम। राम राम। और जी, स्टोरी आपने देख ली होगी, ठीक, कि एक सासू की खरामाटी, सासू की दुर्गति, ठीक। भाई, सासू वा भी हो है जो छोरा जड़े ब्याह जा है, और सासू वा भी हो है जड़े वा छोरी ब्याही जा है। तो सासू तो दोनों बलते हुए हैं, लेकिन इसा मत करो अक भाई वा बहू तो सासू ने धार पे धर दे, और एक तरफ तै आपकी माँ ने न्यू कहा, "माँ, तू ठीक ठाक रहिए," और जब मेरी भाभी और से ने तो बेशक डंडा ठा लिए, ठीक। अरे डंडा तेरे पे भी उठ सका है, इसी बात ना है। और देख, जो म्हारी माँ के साथ करया है, मन्ने तो वा मेरी माँ वृद्धाश्रम में छोड़ दी उसके कहणे तै, लेकिन जिद उसकी माँ के ऊपर विपता पड़ी ना, तो मेरा भी न्यू होया अक वा भी एक माँ है, ठीक। और माँ माँ हो है। घर में एक माँ एक ऐसी चीज है, एक ऐसी मूर्ति है जो म्हारा सारे दुख दर्द बांट सके है। तो म्हारे आज के एक अजीज ओनर भाई हनुमान सिंह दो बात ये भी कह देंगे आज तो। भाई, सारा तो मैं तो यह कहूँगा कि माँ माँ हो सै, और अपनी माँ ने कदे भी मन में भी ना सोचे कि वृद्धाश्रम में छोड़ आवां। लेकिन कुछ मजबूरी इसी हो है अक माणस चौगरदू तै घिर जा ने, जिद और कुछ सूझ्या ना करया करे, के तो मौत या फिर त्याग। तो इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी।